जब घर के लोग बोझ लागे आ बाहर के लोग सहारा। हाँ, फिर तब समझ जा घर के नींव हिल रहल बा। आजकल के जमाना ही ऐसन हो गईल बा। हाँ, घर के लोग दुश्मन लागेले हाँ। अब बाहर के लोग फरिश्ता। हाँ, बाहरी लोग बिना स्वार्थ के तोहरे पास कबो ना आई हन। बाकी करबू का आंख पर स्वार्थ के ऐसन मोट पर्दा चढ़ जाला कि कुछ न देखाला। एकरे घरे में लड़ाई झगड़ा ना बा। सही कहत हूँ, अपने घरे के राज बचा के रखे के चाहिए। हाँ जी, बंद मुट्ठी लाग के खुल गई त खाक के। 100% सही बात। जब तू आपन के साथ छोड़ देला त तोहर ताकत आधा रह जाला। जे अपने परिवार के बुराई के समाज में करे लागेला, ऐसन लोगन के अंत ज्यादा दूर ना होला। बाहरी लोग चूटा के नियर होला। जब तक तोहरे में मिठास बा हाँ। तब तक तोहके घेर के रखी है। हाँ। बाकी खून के रिश्ता खून के ही होला। केतनो खराब रही, बाकी अंत समय में उहे याद आवेला। अपने लोगन से मतभेद हो सकेला, बाकी मनभेद ना होवे के चाहिए। घर के बात घर में ही सुलझावे के कोशिश करा। घर बचावे खातिर दीवार मोटा करे के ना, भरोसा मजबूत करे के जरूरत होला। अब भरोसा बातचीत सब्र आ समझ से आवेला।